लइकन के माल हो। जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो तितिरा बाजार। चढ़ल एकर जवानी बा जो बना तूफानी बा, कमर एकर लचीला बा जिला राजधानी बा, जिला राजधानी बा। चढ़ल एकर जवानी बा जो बना तूफानी बा, कमर एकर लचीला बा जिला राजधानी बा। हिया बंगाली माल रे उठबा एकर लाल रे, सेवा नियन गाल बा लागे ले कमाल रे, लागे ले कमाल, लागे ले कमाल, किलो सहरे बुढ़ जवन कन के माल हो। जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो